मेरा नाम है इंदिरा, कन्वर्शन नाम है जुनैरा नरमीन। मेरे बारे में जो भी ये न्यूज़ वायरल हो रहे हैं ये बिल्कुल फेक है। मैं अपने मर्जी से इस्लाम कबूल की है। ईमान वालों में हया है अब तलक बाकी, कयामत लाख हो लेकिन तबाही आ नहीं सकती, तबाही लाख हो लेकिन कयामत आ नहीं सकती, जमी पर एक भी मोमिन रहेगा जब तलक बाकी। अस्सलामुअलैकुम प्यारे भाइयों, आज का मेरा वीडियो, आज मैं आप लोगों के साथ एक कट्टर हिंदू लड़की की वीडियो शेयर करूंगा जो इस्लाम कबूल करती। मेरे प्यारे भाइयों, हमारा पाक कलमा पढ़कर इस्लाम कबूल कर लेती है। क्यों करती है, किस वजह से करती है? जब से स्कूल कॉलेज में वो पढ़ रही थी, तलीम के साथ साथ हमारा कुरान पाक की भी स्टडी कर रही थी। उसने अपने घर वालों को बताया कि मुझे इस्लाम में इंटरेस्ट है। मेरे प्यारे भाइयों, उसके घर वाले उसे स्कूल से हटा देते हैं, उसके साथ मारपीट भी करते हैं। तो फिर लड़की क्या करती है, वीडियो क्लिप आप लोगों के साथ शेयर करूंगा और साथ साथ आप लोगों को एक वीडियो दिखाऊंगा जिसमें एक कट्टर हिंदू ब्राह्मण, मेरे प्यारे भाइयों, वो भी इस्लाम के बारे में क्या कहती है। उसकी स्टोरी भी बहुत ज़्यादा इंटरेस्टिंग है, उसकी वीडियो भी आप लोगों के साथ शेयर करूंगा। उससे पहले आप लोगों से रिक्वेस्ट है कि वीडियो को लास्ट तक देखिएगा और जितना हो सके हर मुसलमान भाई तक इस वीडियो को शेयर कीजिएगा और उन इस्लाम के दुश्मनों तक भी इस वीडियो को शेयर कीजिएगा जो हमेशा इस्लाम के बारे में, मुसलमान भाइयों के बारे में गलत बोलते हैं। मेरा नाम है इंदिरा, कन्वर्शन नाम है जुनैरा नरमीन। मेरे बारे में जो भी ये न्यूज़ वायरल हो रहे हैं ये बिल्कुल फेक है। मैं अपने मर्ज़ी से इस्लाम कबूल की है। मेरी शादी से और कन्वर्शन से कोई रिलेशन नहीं है। मैं अपनी मर्ज़ी से इस्लाम कबूल करी, कोई ने मुझे कोई फोर्स नहीं किया, कुछ भी नहीं किया। जी, मेरे पेरेंट्स मेरे बारे में फ़ेक स्टेटमेंट्स दे रहे मीडिया को, वो बिल्कुल फ़ेक है, वो सही नहीं है। मेरे कि मुझे मेरे हस्बैंड ने फ़ोर्स करके मुझे इस्लाम कबूल करवाया, ऐसा कुछ भी नहीं है। और 3 साल पहले जब मैं कॉलेज में थी तभी बोली थी मैं पेरेंट्स को मुझे इस्लाम में इंटरेस्ट है, लेकिन वो लोग मुझे पढ़ाई से रोके, घर लेके गए और मुझे बहुत मारे, ब्लैक मैजिक भी करे मेरे साथ। फिर भी बोली थी मुझसे नहीं हो रहा, मैं इस्लाम नहीं भूल पा रही, लेकिन वो मेरी बात नहीं सुने। थ्रू वेरियस मीन्स मेरे पेरेंट्स मुझे हरास करने की कोशिश कर रहे हैं, मुझे ब्लैकमेल कर रहे थे और ईमेल्स भेज रहे, कोई किसी और से कॉल्स करवा रहे, थ्रेटनिंग कॉल्स करवा रहे। मेरे मदर इन लॉ को भी कॉल करवाए थे ऐसे ही, लेकिन ऐसा कुछ भी नहीं है। मैं उन लोगों के साथ खुश हूँ। मैं अपनी ज़िंदगी ऐसे ही जीना चाहती हूँ, मुझे मुस्लिम बन के ही जीना है। प्लीज़ अब कोई भी फॉल्स स्टेटमेंट को सही मत समझे, जो है वो समझने की कोशिश करें आप लोग। आपका ताल्लुक ब्राह्मण खानदान से रहा, लेकिन अक्सर देखा गया है कि आप इस्लाम से बहुत ज्यादा करीब। जी, आप इस्लाम की तारीफ में जी चाहते हैं कि बहुत कुछ बोला जाए, इतना बोलते हैं आप इस्लाम के बारे में, ये कैसे मुमकिन? देखिए, इंसान को मोहब्बत कहीं भी किसी से भी हो जाती है, वही बात है। अब मुझे जैसे उर्दू से हो गई मोहब्बत तो हो गई, उर्दू जबान अगर मुझे बहुत मेरे दिल के करीब है तो है। ऐसे ही बस एक बहुत कुछ गलतफहमियां भी बहुत फैली हुई हैं। और मैंने जैसे कहा कि मेरे अब्बू बहुत कट्टर ब्राह्मण थे, मैंने उनको बहुत दुनिया भर के सब मैंने हमारे घर में काफी मैंने पूजा पाठ करते देखा है। लेकिन कभी कभी क्या होता है, आप किसी चीज से नहीं अगर जुड़ पाते तो नहीं जुड़ पाते। और चाहे अब इसे मैं अदब में आने की वजह से या आप लोगों को मैंने जब करीब से देखा, क्योंकि जब मैं मुशायरों में आती थी तो मुझे हमारे घर वाले बोलते थे अरे मुसलमानों के बीच जा रही है। उस वक्त दंगे वगैरह भी होते थे, तो मुसलमानों के बीच जाते हुए डर नहीं लगता, इतने सारे उनके बीच में अकेले डर नहीं लगता। तो मुझे बड़ी हैरत होती थी कि इतने मतलब तहजीब वाले लोग, इतने मोहब्बत वाले लोग, इतने अदब नवाज लोग कैसे बुरे हो सकते हैं। और मुझे ये भी लगता था कि कहीं ना कहीं इनके कल्चर, इनके मजहब ने इनको वो चीज सिखाई है जिसकी कमी, कहीं ना कुछ कमी तो है। जो बचपन से जो आप लोगों को एक जो सिखाया जाता है वो कुछ कमी मैंने महसूस की है। मैं मेरे अंदर ही बोलती हूँ कि कुछ वो मैंने महसूस की, तो मैंने उसको पढ़ना शुरू किया, जुड़ना शुरू किया। और मैं जब पढ़ना शुरू किया तो वही बात होती है कि कहीं जाके रूह में एक चीज उतरती है।
اور مجھے لگا اتنا پیارا، اتنا صاف شفاف، اتنا خوبصورت مذہب ہے، اور اس مذہب کے لیے اتنی غلط فہمیاں پیدا ہوئی. تو ہم لوگ اور کچھ نہیں تو کم سے کم اوپر والے نے اگر یہ موقع دیا ہے کہ اگر ہم کوئی بات سمجھا سکیں تو میں سمجھانے کی کوشش کرتی ہوں. اور ایسا نہیں ہے کہ جو میرے آس پاس، میرے قریب بھی ابھی میرے رشتے میں بھی ایسا ہوا ہے کہ میری ایک بھابھی مشاعرہ سن رہی تو اور میری ایک فرینڈ مشاعرہ اشارات کیا تھا یوم خواتین کے موقع پر، تو انہوں نے تب بولا کہ ہم پہلی بار اتنے مسلمانوں کے بیچ میں آئے ہیں، پہلی بار بڑے عجیب سے لگ رہے تھے. تو بعد میں آج وہ لوگ بولتی ہیں کہ دھیرے دھیرے ہاں تھوڑے ہم لوگوں کے ڈر وہ دور ہوتا جا رہا ہے اور وہ غلط فہمیاں دور ہوتی جا رہی ہیں. ان لوگوں نے خود نے بولا کہ آپ کے پاس اگر کوئی کتاب ہو تو ہمیں دو پڑھنے کے لیے. تو ہم اور کچھ نہیں کر سکتے، پوری دنیا میں تو ہم صفائی نہیں کر سکتے ہیں اگر گندگی پھیلی ہو تو، لیکن ہم اپنے آس پاس کے ماحول کو ضرور سدھار سکتے ہیں. تو میری کوشش ہے کہ اگر اس کے بارے میں کچھ غلط فہمی ہے تو میں دور کر سکوں. اور یقیناً اسلام بہت ہی اچھا مذہب ہے، اور میرا دعویٰ بھی ہے کہ جو اس کو سمجھنے کی پڑھنے کی کوشش کرتا ہے وہ متاثر ہوئے بغیر نہیں رہ سکتا. اسلام سے متعلق کچھ شعر ہو جائے. اسلام سے متعلق تو میں نے ویسے نظم بھی کہی ہے، لیکن میں نے جیسے ایک حدیث سن لی تھی ٹی وی پہ تو اپنے کو جوڑ کر کہنے کی کوشش کی کہ میرا کردار کیسا ہے یہ میرا کام کہتا ہے، میرے اعمال کیسے ہیں یہ میرا نام کہتا ہے، بڑے گھر میں ہی رہنے سے بڑا ہوتا نہیں کوئی، ہے جس کا دل بڑا وہ ہے بڑا اسلام کہتا ہے. اور دوسری بات یہ مجھے جو بھی اسلامک جو بھی انسیڈنٹس ہوئے ہیں جو قرآن میں بھی لکھے ہوئے ہیں کئی، یا میں کوئی میری نظر سے جیسے میں تعلیم الاسلام پارام یہ کچھ کتابیں لائی، مسنون دعائیں میں لے کے آئی، جو بھی یا انقلاب اخبار میرے گھر میں آتا ہے میں پڑھتی ہوں، اس میں ایک پورا مطلب قرآن کے بارے میں ایک سورہ کے بارے میں کچھ نہ کچھ ذکر ہوتا ہے، کوشچن آنسرز ہوتے ہیں. تو کوئی بھی بات اگر میری نظر سے گزر جاتی ہے تو شاید ہی اس کا کرم ہے کہ وہ خود بخود کچھ قطعہ یا شعر کی شکل میں ڈھل جاتا ہے. میں اگر اور کچھ کہنا چاہوں تو نہیں ہوتا، لیکن اچانک سے میں خود بعد میں کہتی ہوں کہ کیسے ہو گئے. جیسے میری نظر سے جو قصے گزرے اس میں نے کہا کہ خدا جس کی حفاظت کی حیا جب ٹھان لیتا ہے تو پھر مکڑی کے جالوں کی وہ چادر تان دیتا ہے. اگر وہ زندگی لکھ دے سمندر راہ دے دے گا، اگر وہ موت لکھ دے ہے تو مچھر جان لیتا ہے. خدا جس کی حفاظت کی حیا جب ٹھان لیتا ہے تو پھر مکڑی کے جالوں کی وہ چادر تان دیتا ہے. اب اور آگے بڑھاتے ہیں اس سلسلے کو، تو پھر مکڑی کے جالوں کی وہ چادر تان دیتا ہے. اگر وہ زندگی لکھ دے سمندر راہ دے دے گا، اگر وہ موت لکھ دے ہے تو مچھر جان لیتا ہے، اگر وہ موت لکھ دے ہے تو مچھر جان لیتا ہے. اور ان سب پہ یقین کرنے کو جی چاہتا ہے. مطلب مجھے کبھی بھی نہیں لگا کہ یہ سب جو ذکر ہوا ہے، چاہے وہ نمرود کا ہو، چاہے شداد کا ہو، چاہے فرعون کا ہو، یہ واقعی ہوئے ہوں گے اور یہ سب اصل بالکل گھٹنائیں ہیں. دل چاہتا ہے ان پہ یقین کرنے کو، یقین کرتا ہے. ابھی تک بھی ہے ہندوستان میں اردو کے دیوانے، یہاں ایمان والوں میں حیا ہے اب تلک باقی. قیامت لاکھ ہو لیکن تباہی آ نہیں سکتی، تباہی لاکھ ہو لیکن قیامت آ نہیں سکتی. زمین پر ایک بھی مومن رہے گا جب تلک باقی.